म्हारे गाम में सपना का मामला चाल रह्या है। उसकी बेबे अपने उसके भाई नै मार दी थी, उसकै गोली मार के। तो भाई उस छोरी नै 3.5 साल पहला गाम की गाम में ब्याह करया था। तो भाई वे 2-3 महीने तो रोहतक रहे, फेर वे गाम में आए गए। तो भाई वा तो 7.5 में है, यो बेटा जिसनै मारी है यो 12.5 में है। तो भाई गाम तो एक का हो गया। वा गाम की गाम में घूंघट करके चाले, तै न्यू बता दो भाई किसकै सहन होवेगी, हैं? तो भाई जब वा छोरी गई शादी करके, तो भाई यो बच्चा नादान था, यो छोरा संजू, तो भाई इब स्याणा भी हो गया। तो भाई आपसरे में बैठे उठे भी, भाई उस टाइम पे इतनी समझ नहीं थी इसनै, मतलब कि जब भी वे स्कूल में जाया करता तो भाई स्कूल में जाता तो ताने मिलते, क्योंकि स्कूल के सारे वो जो ब्याह करके ले जा रहा उस छोरी नै, स्कूल के सारे उस छोरे का घर था। तो भाई ऊपर चढ़े उतरे भाई, जो क्लासां में जा, 10वीं क्लास ऊपर है, तो भाई उस छोरे नै अपनी बाहण दिखती, घूंघट कर कर के चालै वा, सारे कर कर के चालै, उस छोरे नै तो पढ़ाई ए छोड़ दी कि भई मन्नै सारे न्यू कहवैं, देख तेरी बेबे क्यूकर घूंघट करके चालै। ठीक है, उस कारण उस छोरे नै पढ़ाई भी छोड़ दी भाई। फेर वो भाई स्याणा होता होता भाई उठण बैठण लाग गया बालकां में, तो भाई दारू भी पीण लाग गया वो बालक। तो भाई एक अपनी बाहण के कारण उसनै मतलब कि इतने गलत काम करने शुरू कर दिए भाई। तो भाई वो स्याणा होए पाछै आपसरे में बैठे भी है, तो भाई कोई किसे नै घाट नहीं घालता कहण में। तो भाई पी खा के भी कह भी दे, तेरी बाहण तू के बोलै है, तेरी बाहण गाम की गाम में ब्याह करी, वा न्यू चालै, वा न्यू करै। तो भाई सबकै छो उठ्या करै, सबकै काली आया करै भाई। तो भाई इस कारण उस छोरे कै बर्दाश्त नहीं हुई, तो भाई जाए करके उस भाई नै मार दी ना, कोई कारण नहीं था मारण का, ठीक है। और भाई कारण सब तै बड़ा यो ही था, गाम की गाम में ब्याह करके वा चाल री। सब तै घटिया काम ए उस छोरे नै करया, जो उसनै ब्याह के ले गया, जो भजा के ले गया गाम की गाम में, चाहे वा कितना ही कुछ कह ले, ठीक है। तो भाई उस छोरे नै यो काम नहीं करणा चाहिए था। जब इब उसके भाई कै गोली लागी, तो भाई इब ये न्यू कहे हैं, करड़ी तै करड़ी सजा होणी चाहिए, फांसी होणी चाहिए। फांसी तो भाई तन्नै होणी चाहिए, ठीक है, जो तन्नै गाम की गाम में इतना गलत काम करया, अर फेर तू उन्हां की छाती पर राखै उसनै, ठीक है, अर फेर तू गलत सलत बोलै उस छोरे नै, फांसी तो तन्नै होणी चाहिए। आज बेरा लाग गया दर्द का, के चीज दर्द होवै है। जब तेरे भाई कै गोली लागी, हैं, जब तो उननै इतना गलत काम करया, जब उनकै दर्द कोनी होया, उसके माँ बाप कै कोनी होया, अर फेर तू उन्हां की छाती पर राखै उसनै, तो भाई गलत काम तन्नै कर राख्या है, फांसी की सजा तन्नै होणी चाहिए, ठीक है। संजू नै तो बहुत अच्छा काम करया है। आज उसके माँ बाप नै देखो, उसकी माँ नै देखो कि कुछ भी नहीं रह रहा उसके शरीर में। क्यों भाई, उसके बेटी भी गई, बेटा भी गया, सब कुछ गया। थारा तो फेर भी बच गया और थारा घर तो फेर भी हरया भरया है, ठीक है। यो तन्नै सबक बहुत अच्छा मिल्या, ठीक है भाई, गलत तू है, ठीक है। जब जाणे तू भी अपनी बाहण की गाम की गाम में ब्याह करके वो कर रही, राखै उसनै, ठीक है। दूसरे की बाहण बेटी नै तू उन्हां की छाती पर राखण लाग रह्या, तो तन्नै गलत कोनी करया? तू आज उननै गलत बतावै मीडिया में खड़्या होके, तो भाई संजू नै कोई गलत काम नहीं कर राख्या। हो सकै ना जितने आदमी भाई मेरी वीडियो देखै, उस बेटे नै सपोर्ट करियो। उस बेटे की कोई गलती नहीं है भाई, उसके माँ बाप बहुत गऊ आदमी हैं, ठीक। इब वे और भी मर गए बेचारे, क्योंकि भाई उनके बेटे के हाथां यो बहुत बड़ा कांड हो गया भाई। और भाई वो जेल में चला गया, तो भाई इस तै बाद और के होवेगा उसके माँ बाप की छाती पे? लड़के आळे नै बिल्कुल मत करियो भाई, मैं तो कति खुल के कहूँ, बिल्कुल भी नहीं करणा उनके तो साइड तै।